राधे राधे। आज आमे माने पढ़िबा श्रीमद् भागवत तृतीय स्कंद त्रयोविंश अध्याय। चलंतु आरंभ करिबा। ओं नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधव। निगमकल्पतरुगलितं फलं सुख मुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवत रसमालयं मुहुरः रसिका भुवि भावुका। त्रयोविंश अध्याय। मैत्रेय उवाच। एमन्ते कन्या विभादेहि मनुजे गले पथबाही। दृढ़े रहिले प्रेतपस्ताने से नदी तीरे पुष्पवने। एबे हो शुण कुरुनाथ कंधर्म मुनिंक चरित। एहांक पत्नी देवहूति सुगुण सुंदर सुमूर्ति। स्वामीर सेवा जाने नित्य सेवा करई से निरते। ईसत मार्गे कार्य बहे भवानी हर सेवा प्राय। विश्वास आत्मा शौच धर्मे धीर गौरव तपद में। वर्जित काम देश हिंसा लोभ न थाई मिथ्या भाषा। एमन्ते देवहूति चाहि मुनि सानंदे स्नेह बही। पति देवतार आश्वासे निरते सेवा स्वामी पासे। एमंत पतिव्रता धर्म देखि विचारई कंधर्म। ए पतिव्रतांकर सार संपूर्ण सुशील गंभीर। एमंत गुण मने गुणी से प्रेमे गद गद बाणी। निज कामिनी मुख चाहि कंधर्म कहे प्रेम बही। सुण सुंदरी मवचन मोर विषय तोर मन। देखि संतोष मोर चित्त तुम्भ दूरित मोर गत। प्राणीक मध्ये नर देह सुहृद मध्ये अति स्नेह। से देहे तोर जत्न नाही मो परि चेष्टे मन देई। सुधर्म तप प्राणींकर तप समाधि विद्याधर। सुहृद कर्म आत्मा ध्याने जीवक हई तत्व ज्ञाने। से धर्म गोविंद प्रसादे मुझे साधिली निरापदे। ए सर्वतोहर दुसाध्य तु एबे भुंज विष्णु पद। अधिक गुण केबा कही सर्वसंपद जेणु पाई। से हरि चरण पंकजे निर्मल चित्त जेबा भजे। एमंत कंधर्म मचने
ସେ ଦେବହୃତି ତୋଷ ମନେ। ଦେବହୃତିରୁବାଚ ଭର୍ତ୍ତା ବଦନ ଚାହିଁ କହେ, ଗମ୍ଭୀର ବାକ୍ୟ ସୁଧାମୟେ। ଭୋନାଥ ତୋହର ପ୍ରସାଦେ, ତୁମ୍ଭ ଚରଣ ଅପ୍ରମାଦେ। ନିରତେ ହେଉ ମୋର ସେବା, ପ୍ରସନ୍ନେ ମତେ ଆଜ୍ଞା ଦେବା। ତୁମ୍ଭେ ମୋହର ତୁଲେ ଏବେ, ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ପ୍ରିୟ ଭାବେ। ଅତୁଲ୍ୟ ଧର୍ମ ଭୋଗ କର, ଯେ ଧର୍ମ କାମଧେନୁ ସାର। ଏମନ୍ତେ ପତ୍ନୀର ବଚନ, କନ୍ ଧର୍ମ ଶୁଣି ତୋଷ ମନ। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ପ୍ରିୟ କଳତ୍ର ମନ ଜାଣି, ଚିତ୍ତେ ବିଚାରେ ବିପ୍ରମଣି। ବିଶ୍ୱକର୍ମାଙ୍କୁ ମନେ ସ୍ମରି, ବିମାନେ ତପ ବଳେ କରି। ଯହିଁ କଳ୍ପିତ ବସୁପୁତ୍ର, ଅଶେଷ କର୍ମେ ସେ ନିର୍ମିତ। ସକଳ ଋତୁ ପୁଷ୍ପ ଫଳ, ମଣି ନିର୍ମିତ ସ୍ତମ୍ଭ ଠୁଳ। ସୁଗନ୍ଧ ପୁଷ୍ପ ମାଳେ ମାଳେ, ଯେ ରଥେ ଲମ୍ବେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଳେ। ଗମ୍ଭୀର ଭୃଙ୍ଗ ନାଦ ସୋହେ, ପାଟବସନ ମନ ମୋହେ। ଉପରେ ରତ୍ନ ନୀଳମଣି, ବିରାଜେ ରବି ତେଜ ଜିଣି। ସେ ରତେ ସୁବର୍ଣ୍ଣ ପଲ୍ୟଙ୍କ, ରଙ୍ଗେ ବିରାଜେ ସେ ତ୍ରିଲୋକ। ବିଶ୍ୱକର୍ମାର ଶିଳ୍ପ ଗଣ, ସେ ରଥେ ଦେଖେ ପୁଣ ପୁଣ। ମହାମର୍କତ ସ୍ତମ୍ଭ ଯହିଁ, ବିଦ୍ରୁମ ବେଦୀ ବିରାଜଇ। ଯେ ଦ୍ୱାରେ ବିଦ୍ରୁମ ସାଙ୍କୋଳା, ହୀରା କବାଟ ଯହିଁ କିଳା। ବାମେ ଦକ୍ଷିଣେ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭେ, ଲାଗିଛି ଅଷ୍ଟରତ୍ନ ଖମ୍ବେ। ଶ୍ଵେତ ହଂସ କବଚ ମତ, ପଦ କରନ୍ତି ନାନା ମତ। ବିମାନ ଶିଖେ ଜ୍ୱାଳା ବନ୍ଧେ, ଶୁଦ୍ଧ ସ୍ୱଭାବ ଦୀପ ଗନ୍ଧେ। ବିରାଜ ସ୍ଥାନ ସୁରଗଣ, ସୁବର୍ଣ୍ଣ ନିର୍ମିତ ପ୍ରମାଣ। ନାନାଦି ଶୋଭା ସ୍ଥାନ ସୋହେ, ଦେଖି ଦେବଙ୍କ ମନ ମୋହେ। ଏମନ୍ତ ବିଷ୍ଣୁପୁର ଯହିଁ, ତୋଷଣ ଲଭେ ନେତ୍ର ଦୁଇ। ନାନା ବିଚିତ୍ର କାନ୍ତ ଭିତ୍ତି, ଦେଖି ସନ୍ତୋଷ ଦେବହୃତି। କନ୍ଧର୍ବ ମୁନି ପତ୍ନୀ ଚାହିଁ, ଅମୃତ ବଚନ କହଇ। ସେ ସର୍ବ ପ୍ରାଣୀ ହିତ ଜାଣେ, ତପ ସମାଧି ବିଦ୍ୟା ଗୁଣେ। ସୁନ୍ଦରୀ ଶୁଣ ମୋ ବଚନ, ଏ ତୀର୍ଥେ ତୋଷେ କର ସ୍ନାନ। ଏ ରଥେ ସୁଖେ ବିଜେ କର, ଚିତ୍ତେ ଗୋବିନ୍ଦ ପାଦ ସ୍ମର। ସୁଖ ନିମିତ୍ତ ତୀର୍ଥ ଏହି, ପ୍ରାଣୀଙ୍କି ଶୁଭ ଫଳ ଦେଇ। ଏମନ୍ତେ ସ୍ୱାମୀର ବଚନେ, ସେ ଦେବହୃତି ଶୁଦ୍ଧ ମନେ। ବିରଜ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ, ହୃଦେ ଆଚ୍ଛାଦି ତୁଙ୍ଗ ସ୍ତନ। ଶିରେ ଶୋଭିତ ଜଟା ବେଣୀ, ସୁଗନ୍ଧ ଗନ୍ଧ ଲେପ ଆଣି। ପଶିଲା ସରସ୍ୱତୀ ନୀରେ,
जेनिरे सर्व पाप हरे तक्षणे सरोवर जले सहस्र कन्या एक मेले उठिले दिव्य रूप धरी जय शब्द मुखे भरी रूपे की देवा पटांतर महंती ब्रह्मा शिव सुर किशोर बयसे आनंद बासंती नीलोत्पल गंध कन्याए उठी जल तटे से देव हृतिर निकटे कपले देईबेनी कर स्वभावे कहंती मधुर आंभे तोहर दासी गण से विभू तोहर चरण देख आंभर दिव्य देह किस करिबु आज्ञा दिय एमंते कही कन्या गणे से देव हृतिर कारणे तक्षणे नमस्कार करी सर्वे होइले चारि चारि सुगंध कन्या अंगे बळी आनंदे देले हुळहुळी स्नान कराई गंगा नीरे मंडिले नाना उपहारे नूतन वस्त्र जुग्म देले विविध अलंकार तुले अमूल्य हार रत्नपंती चंद्र किरणे झटकंती कर्पूर सुगंध कुंकुम हृदरे लेपे स्नेह मन अन्न व्यंजन षडरसे भजन करांति संतसे सुबास जले आचमन कराई सुमुख बासन उत्तम सज्जारे बसाई दर्पण समर्पिले नेई दर्पणे चाहि मुख शोभा शिरे खसिले पुष्प गभा दुर्बा अक्षत गंध आणी आशीष कन्या गण भणी एमंते सर्व परिवारी सुलग्ने शुद्ध स्नान करी कंठे लंबाई रत्नहार हरसे खंजिले नूपुर कटी शोभित कांची दाम हृदय कांचला अनुपम अमूल्य हार हृदय सोहे रूपे कामिनी जनमोहे सुधा वचने सुधाहास अपांगे मोहन सदृश ललाटे सुनील कुंतला सुंदर पद्म कसबला एमंते रूप शोभा जेबे स्वामी स्मरण करे तेबे रूप मोहन प्रिय भावे वाक्य कहंती शिखिरावे तक्षणे कन्या गण तुले ऋषिर समीपे मिलिले स्वामीर जोगा गात्र देखी सत्य शौच अधमुखी संशय गति तार मने मुनि जानिले जोग ध्याने तक्षणे धरी कन्या हस्त मुनिया रही दिव्य रथ सहस्र नारी गण मध्ये
ঊর্ধ্বে গমନ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ସ୍ୱର୍ଗେ ଦେଖନ୍ତି ସୁର ଦେବା କିପଟାନ୍ତର ଆମେ ଦେବା ଯେସନେ ତାରାଗଣ ମଧ୍ୟେ ଚନ୍ଦ୍ର ବିରାଜେ ଶୂନ୍ୟ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଦେଖନ୍ତି ଦଶ ଦିଗପାଳ ବିମାନ ପନ୍ତି ଅନ୍ତରାଳେ ଗିରି ପର୍ବତ ଘୋର ବନେ ସିଦ୍ଧ କିନ୍ନର କ୍ରିୟା ସ୍ନାନେ ପୃଷ୍ଠ କାନନ ଅଧିଦେଶେ କାମ ବିମାନ କି ପ୍ରକାଶେ ଉଦାର ଚିତ୍ତ ପ୍ରାଣୀଙ୍କର କିୟ ବା ସମ୍ପଦ ଗୋଚର ଏମନ୍ତେ ଦଶ ଦିଗ ଭ୍ରମୀ ପଥିକ ପ୍ରାୟ ପଥଶ୍ରମୀ ପୁଣି ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମର ବ୍ୟବହାରେ ସେ ମୁନି ତପେ ଅନର୍ଗଳା ଆତ୍ମାକୁ ନବରୂପ କଲା ପତ୍ନୀ ସଂଯୋଗ ବହୁକାମୀ ଅନେକ ସମ୍ବତ୍ସର ରମୀ କେବେ ହେଁ କାମ ନ ପୂରିଲା ମୁହୂର୍ତ୍ତ ପ୍ରାୟ ଦିନ ଗଲା ଏମନ୍ତ ଯୋଗ ଅନୁଭବେ ରମିଲେ ଦମ୍ପତି ସ୍ୱଭାବେ ସତେ ବରଷ ବେଦ ମତେ ସୁଚିତେ ରମିଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ସେ ବେଦ ହୃତି ଗର୍ଭଗତେ ଗର୍ଭ ଧରିଲା ଶୁଭ ରାତ୍ରେ ନବକୁମାରୀ ଉପୁଜିଲା ଶୁଭ ମଙ୍ଗଳ ଲଗ୍ନ ହେଲା ଏମନ୍ତେ ନବ କନ୍ୟା ଚାହିଁ ସେ ଦେବ ହୃତି ବିଚାରଇ ଏକି ଅଦ୍ଭୁତ ଗର୍ବ ମୋର ଦୈବ କର୍ମ ବଳିୟାର ଏମନ୍ତ ମୁନି ପାଶେ ଯାଇ ରହିଲା ଅଧମୁଖ ହୋଇ ଅଶ୍ରୁ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଲୋଚନେ ପତି ସନ୍ନିଧେ ଦୁଃଖ ମନେ ଦେବହୃତିରୁ ବାଚ ବନାଥ ତୁମ୍ଭର ପ୍ରସାଦେ ସକଳ ଦୁଃଖରୁ ଆନନ୍ଦେ ତରଇ ତୁମ୍ଭ ପାଦ ଧ୍ୟାଇ ମୋହର ଚିତ୍ତେ ଅନ୍ୟ ନାହିଁ ଏବେ ମୁଁ କନ୍ୟା ଜନ୍ମ ଦେଖି ହୋଇଲି ମନ ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ସେବଇ ଚରଣ ତୁମ୍ଭର ମୋହର ମନୁ ଦୁଃଖ ହର ପୁତ୍ର ନହିଲା ମୋର ଗର୍ଭେ ଏଣୁ ମୋ ମନ ଦୁଃଖ ଭାବେ ଏବେ ହୋଇଲା ନବ ନାରୀ ହେ ଅନୁରୂପେ ବରବରୀ ବିବାହ ଦିଅ ମୋ ସମ୍ମୁଖ ମୋ ମନ ନ ଲଭୁଏ ଦୁଃଖ ତୁମ୍ଭେ ହେଁ ତପ କରିଗଲେ ମୋ ମନ ନ ରହଇ ଭଲେ ମୁଁ ଏତେ କାଳେ ତୁମ୍ଭ ତୁଲେ ବଢ଼ିଲି ନାନା ଭୋଗ ବଳେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅର୍ଥରେ ଲାଳସ ବଞ୍ଚିଲି ଅନେକ ବରଷ ତୁମ୍ଭର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ମେଳେ ଏ ଜନ୍ମ ଗଲା ମୋର ହେଳେ ଏ କର୍ମ ଭୂମି ମଧ୍ୟେ ମୁହିଁ ଉତ୍ତମ କୂଳେ ଜନ୍ମ ହୋଇ ଆତ୍ମାର ଗତି ନ ଜାଣଇ ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ମୁଁ ଜାଣଇ ତୁମ୍ଭର ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ କରି
हरि भजन मुपासरी। हेकांत मते दया कर, ए भव सागरु उद्धर। भय निवारी मोर चित्त, ए माया तरी विजय मंत। विषया बसे जार संग, आवरी संसार तरंग। तार निस्तार आउ नाही, कर्मर बंधने पड़ई। बुड़ई संसार सागरे, से भ्रमे अशेष भावरे। ए भावे जानी जार मन, विष्णु भजने अवधान। से जीव आत्मा को उद्धरे, न बुड़े संसार सागरे। जेबा भजन्ति काम धर्मे, हरि न भजी आत्मा रामे। सुपुण्य तीर्थे से न गले, से प्राणी जीव थाऊ मरे। मुए इंद्रिय भोग बळे, बंचिली विष्णु माया बळे। मु तुम्भ पाद सेवा करी, मोक्षे होइली अधिकारी। एबे उपाय कह मते, ए माया तरी बिके मंते। एमंत कंधर्म सन्मुखे, से देव हृति मन दुखे। जेते कहिले मन तो से, सुजन जन एणे रसे। तृतीय स्कंदे भागवत, कहिला विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवत महापुराणे पारमहंस्यां संहिताया 82 तृतीय स्कंदे कंधर्म ऋषि गृहस्थ धर्म वर्णने नाम त्रयोविंश अध्याय। चतुर्विंश अध्याय। ऋषिरुवाच, हेमंत पत्नीर वचने, कंधर्म ऋषि सावधाने। गोविंद पादे मन देई, कहन्ति पत्नी मुख चाही। मुक्ति उपाय स्मरी ध्याने, कहन्ति अमृत वचने। एहि निकटे तउदरे, गोविंद नर कळेबरे। जन्म होइबे तोर भावे, तप्रीति तपर प्रस्तावे। दुहिता दान ध्यान करी, विष्णु चरण शिरे धरी। ए मायामय दुख त्यज, चित्ते ईश्वर पादे भज। जे शुक्ल वर्ण तोर भावे, तोहर तप फल लाभे। संशय ग्रंथि तोर चित्ते, जे द्वंद्व तप दर्प अर्थे। जाहार ज्ञान उपदेशे, मन को आश्वासी हरसे। मैत्रेय उवाच, से देव हृतिर संदेश, कंधर्म भक्तिर विश्वास। सेबेनी भाव हृदय धरी, जन्म होइले नर हरि। संसार निस्तारण साधे, अनल जेह्ने दारु मध्ये। आकाशे शुभे नाना वाद्य, शुभ मंगल शुभ नाद। गंधर्वे गायनरे रत, नृत्यन्ति अप्सरा जूथ। देवे करन्ति पुष्पवृष्टि,
ମହାମଙ୍ଗଳ ସର୍ବଦୃଷ୍ଟି ପ୍ରସନ୍ନ ଦଶ ଦିଗ ଦିଶେ ଜଳଧି ଉଲ୍ଲଳ ପ୍ରକାଶେ ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କର ମନ ସ୍ୱଭାବେ ହୁଏ ସେ ପ୍ରସନ୍ନ ଗନ୍ଧର୍ବ ଆସନେ ମଣ୍ଡଳ ଶ୍ରବିଲା ସରସ୍ୱତୀ ଜଳ ମରିଚି ଆଦି ସପ୍ତ ଋଷି ବ୍ରହ୍ମାର ତୁଲେ ସର୍ବେ ଆସି ପରମ ତେଜ ବ୍ରହ୍ମବାସୀ ସାତ୍ବିକ ଅଙ୍ଗ ନବ ଋଷି ସେ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ସାଂଖ୍ୟ ଅର୍ଥେ ବିରାଜ ରୂପ ଏ ଜଗତେ ବିଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ନର ହରି ଗନ୍ଧର୍ବ ଭକ୍ତି ହୃଦେ ଧରି ପ୍ରବେଶ ଗନ୍ଧର୍ବ ମନ୍ଦିରେ ଅଶେଷ ଜନ ଉପକାରେ ଗନ୍ଧର୍ବ ମୁଖ ଚାହିଁ ଭଣି ଆନନ୍ଦ ମନେ କୁଶ ପାଣି ବ୍ରହ୍ମବାଚ ତୁଜେ ମୋହର ଆଜ୍ଞା ଶିରେ ଘେନିଣ ସଂସାର ସାଗରେ ତପସାଧିଲୁ ଘର ଦୁଃଖେ ତୁ ନ ପଡ଼ିବୁ ମୃତ୍ୟୁ ମୁଖେ ପୁତ୍ରର ଧର୍ମଟିଏ ମନ୍ତ ଯେ ବାକ୍ୟ ଲୋକ ପିତା ମାତ ଆଦର ସର୍ବଦା କରିବ ତେବେ ସେ ବିଷ୍ଣୁ ତୋଷ ଶିବ ତାହାଙ୍କ ୟହ ପରଲୋକେ ସକଳ କାଳ ବଞ୍ଚେ ସୁଖେ ଏ ନବ କୁମାରୀ ତୋହର ପରମ ସୁଗୁଣ ସୁନ୍ଦର ଏ ସୃଷ୍ଟି ହେତୁର କାରଣ ତୁ ଏବେ ମୋର ବୋଲ ଶୁଣ ମରିଚି ଆଦି ମୁନି ଯେତେ ତାହାଙ୍କୁ ବର ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ଯଥା ଉଚିତେ କର ସେବା ନିର୍ଗମ ମାର୍ଗେ କର ସେ ବିଭା ତଜସ ରହୁ ସର୍ବକାଳେ ଅଶେଷ ଅବନି ମଣ୍ଡଳେ ଏବେ ତୋହର ଘରେ ହରି ଆସି ହୋଇଲେ ଦେହଧାରୀ ଜୀବଙ୍କ ନିସ୍ତାରଣ ଅର୍ଥେ କପିଳ ରୂପେ ଜଗତେ ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନ ଯେବା କର୍ମ ଦେଖ ଏ ଯତି ରୂପେ ଧର୍ମ ଶିରେ ଅରୁଣ ଜଟା ଭାର ସ୍ୱରୂପେ ଜଗତ ଈଶ୍ୱର ତୁମ୍ଭ ଚରଣ ପଦ ଚିହ୍ନ ସୁନ୍ଦର ଜଗତ ମୋହନ ପରମ ଜ୍ଞାନ ତତେ କହି ଇଚ୍ଛାଏ ଭ୍ରମିବ ଏ ମହି ଏ ସିଦ୍ଧ ଗଣଙ୍କ ଈଶ୍ୱର ସୁଜ୍ଞ ଯୋଗୀଙ୍କ ଅଗଚର ଯେ ଜନ କୀର୍ତ୍ତି ଦରଶନେ ହୋଇବ କପିଳ ଏ ନାମେ ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଗନ୍ଧର୍ବ ଦେବହୂତି ବେନି ଆସି କହିଲେ ପଦ୍ମଜନି ନାରଦ ଆଦି ପୁତ୍ର ମେଳେ ଅନେକ ମୁନିଙ୍କ ଗହଳେ ସେହୁ ସନ୍ଦୀବ୍ୟମୟ ଜ୍ଞାନ ତକ୍ଷଣେ ଗଲେ ନିଜ ସ୍ଥାନ ବ୍ରହ୍ମା ଅନ୍ତରେ ସେ କନ୍ଧର୍ମ ହରସ ଚିତ୍ତେ ଶୁଭ କର୍ମ ବ୍ରହ୍ମାର ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ ଋଷିଙ୍କୁ ଆଣି ନିଜ ପୁରେ
मंगल द्रव्य सुतरेख बरबरिला एक एक मरीचि मुनि कर धरी कंधर्व कन्या बरबरी आनंद मने करी विभा किय बा पटांतर देवा त्रिदशे देखंती आकाशे हर गौरी प्राय दिशे द्वितीय कन्या अनुसूया अत्रि मुनिଙ୍କୁ देला ताहा श्रद्धा को अंगिरस मुनि बरिला करे अर्घ्य घेनी पौलस्त्य हवि देला दान पुलह गति हव्यमान कतुंको देला क्रिया जीति भृगुंको समर्पिला ख्याति वसिष्ठे देला अरुंधति अथर्वे समर्पिला शांति जय विजय देला बरी प्रसूति दक्षे विभा करी एमंते सर्व विप्रवरे कन्याए विभा निज घरे धने संतोष तांक मन गले से जे जाहा भुवन मुनिंकी करी अनुमान संभ्रम कंधर्मर मन तार जे पुत्र उपुजिला विभाए विलंब बंचिला बेगे मिलिला पुत्र पासे स्वभावे कनक विश्वासे विष्णुर जन्म पत्नी गर्भे सुमरी सुक वाक्य एबे एकांते पुत्र पासे जाई बोले को पळे कर देई कंधर्म उवाच देख मोहर दुष्टपण न सेवी तुम्भर चरण ए गर्भ चिंती हरि पथे पड़ई कर्म फल जंत्रे जे प्राणी गृह बंध त्याजे बने तो हर पाद भजे अनेक काल जोग साधे तप साधंती अनुबादे तोर भक्ति लजा अर्थे जे भाव तोहर जगते निज वचन सत्य करी मोहर गृहे अवतरी भकत अर्थे नाना जनी उपजे नाना देह घेनी पंडित जने तो विश्वासे सेवंती तोर भक्त पासे संसार त्यजी जे भजंती अंते तो शरीरे पसंती तू पुणी अंते नर हरि प्रकाश ज्योति रूप धरी से रूपे मोर नमस्कार भोनाथ मदसन धर तू नाथ परम पुरुष प्रकृति मध्ये त प्रकाश महत आत्मा रूप तोर भूतंक सूक्ष्म अवतार त्रिगुण रूप माया रूपी तुम्भे जे सर्व रूपे व्यापी तोहर आत्मा गुण अर्थे कपिल रूपे ए जगते मते स्थापिलु पिता अर्थे तो पाद ज्ञान ए जगते
ଯେମନ୍ତେ ବଞ୍ଚଇବ ନସ୍ତେ ଏମନ୍ତେ ଆଜ୍ଞା ଦିଅ ମତେ। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ ତୋହର ତପ ତେଜ ବଳେ ଏ ଅବତାର ଏ ଶୟଳେ ନିଜ ବଚନ ସତ୍ୟ କରି ତୋ ପତ୍ନୀ ଗର୍ଭେ ଅବତରି କେ ଭଜି ପାରେ ମୋର ଭାବ ମୋ ରୂପ ଯୋଗୀଙ୍କୁ ଦୁର୍ଲଭ। ମୁଁ ଏବେ ଏ ସଂସାର ଅର୍ଥେ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶୀ ଏ ଜଗତେ ଏ ସିଦ୍ଧ ଦେହେ ଥିବି ମୁହିଁ ଯାବତ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟମହି। ଯେ ପୂର୍ବେ ତତ ଜ୍ଞାନ ଥିଲା କାଳର ବଳେ ସେ ଛାଡ଼ିଲା ଏ ସତ୍ୟ ବିକାଶିବା ଅର୍ଥେ ମୋ ଅବତାର ଏ ଜଗତେ। ତୁ ଏବେ ସତ୍ୟ କ୍ରିୟା ଯେତେ ସବୁ ସୁକର୍ମ ଦିଅ ମତେ ମୋର ଚରଣ ଭାବ ବଢ଼ି ଚଳ ତୁ ଗୃହ ବନ୍ଧ ଛାଡ଼ି ସୁହୃଦେ ମୋ ପାଦ ସେବିବୁ ଦୁର୍ଜନ ମରଣୁ ବଞ୍ଚିବୁ ଅନ୍ତେ ପଶିବୁ ମୋ ଚରଣେ ଯା ବେଗେ ତପସାଧ ବନେ। ମୁଁ ଆତ୍ମା ଜ୍ୟୋତି ସର୍ବଠାରେ ପ୍ରକାଶ ସର୍ବ ହୃଦୟରେ ଆତ୍ମାର ମଧ୍ୟେ ଆତ୍ମା ଦେଖି ମୃତ୍ୟୁ ସକାଶୁ ଆତ୍ମା ରଖି ଆଧ୍ୟାତ୍ମ୍ୟ ବିଦ୍ୟା ସାଧ୍ୟ କର ଏ ମାୟା ସିନ୍ଧୁ ତୁ ନିସ୍ତର। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତ ହରି ଆଜ୍ଞା ପାଇ ଅଭୟ ପଦେ ମନ ଦେଇ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲା ମୌନ ବ୍ରତେ ଦିନ ଗଲା ନିସଙ୍ଗ ଗୃହ ନିରପେକ୍ଷ ଅନଳ ଛାଡ଼ି ସେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭ୍ରମଇ ଘୋର ବନଗିରି ଦେଖଇ ସର୍ବଭୂତେ ହରି ଏକାନ୍ତ ଭକ୍ତିରେ ସେ ରସେ ଜିଣିଲା କାଳ ଦଣ୍ଡ ପାଶେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବିଷ୍ଣୁ ଗଣେ ଭେଦି ଯେସନେ ନିଶ୍ଚଳ ଜଳଧି ସର୍ବସନ୍ମତି ଆତ୍ମଭାବ ଯେହୁ ବୋଲାଇ ବାସୁଦେବ ସେ ଭାବେ ରହି ସ୍ଥିରପଣେ ନିର୍ବାଣ ମୁକ୍ତି ସାଧୁ ବନେ ଅନ୍ତେ ଲଭିଲା ହରି ଭାବ ସେ ହରି ଯୋଗୀଙ୍କୁ ଦୁର୍ଲଭ ଏମନ୍ତେ ବିଦୁରର ଆଗେ ମୈତ୍ରେୟ କହି ପ୍ରିୟ ଭାବେ ନିର୍ମଳ ଭାଗବତ ବାଣୀ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ପରିମାଣି ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ କୃଷ୍ଣ ରସ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ବୈୟାସିକ୍ୟାଂ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ କପିଳ ବିଦୁର ମୈତ୍ରେୟ ସମ୍ବାଦେ ନାମ ଚତୁର୍ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ଓଂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ଓଂ ନମୋ ଭଗବତେ କୃଷ୍ଣ ଚନ୍ଦ୍ରାୟ ଓଂ ନମୋ ଭଗବତେ ରୂପକାଳାୟ ଓଂ ନମୋ ଭଗବତେ ମହେଶ୍ୱରାୟ ଓଂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ଓଂ ନମୋ ଭଗବତେ କୃଷ୍ଣ ଚନ୍ଦ୍ରାୟ ଓଂ ନମୋ ଭଗବତେ ରୂପକାଳାୟ
ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय
ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय
ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय
ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय। ॐ नमो भगवते रूपकालाय। ॐ नमो भगवते महेश्वराय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय
ॐ नमो भगवते महेश्वराय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते कृष्णचन्द्राय ॐ नमो भगवते रूपकालाय ॐ नमो भगवते महेश्वराय।